कि हमारा मिहिलल बाटे मोहरद हई नचनिया रे सखी। हमारा मिहिलल बाटे मोहरद हई नचनिया रे सखी। नमस्ते प्रणाम, एक बार फिर से राइटर ऑफिशियल चैनल में आप सभी का स्वागत बा। और आज हम बहुत ही हिट गाना लेके आयल बाटी। हमके आशा ना पूरा विश्वास बा आप लोगन की गाना बहुत ही पसंद आई। तो चलिए, ये गाना न्यू ट्रैक बा, बिल्कुल नया बा। अब बहुत ही साफ़ सुथरा गाना बा, कोनो भी असली में मैटर नहीं बा। तो जितना भी भाई हमारा चैनल पर नया बाटी तो आप लोग ये चैनल के सब्सक्राइब कर ली, कहें कि हमारा चैनल पे डेली फ्री सॉन्ग आवत रहला। तो ये चैनल के जरूर सब्सक्राइब कर ली। तो चलिए बिना टाइम वेस्ट कर शुरू कर जाए आज के वीडियो देखल जा कैसन बा। ताही सुनल जा आज के वीडियो देखल जा कैसन बा। हरे पाउडर क्रीम उ तो खुदे लगावे हकरे गजनिया रे सखी। अरे पाउडर क्रीम उ तो खुदे लगावे हकरे गजनिया रे सखी। हमारा मिहिलल बाटे मोहरद हई नचनिया रे सखी। हमारा मिहिलल बाटे मोहरद हई नचनिया रे सखी। अरे तो कैसे बताई ओकर लड़की के लेखा रहनिया रे सखी। अरे कैसे बताई ओकर लड़की लेखा रहनिया रे सखी। हमारा मिहिलल बाटे मोहरद हई नचनिया रे सखी। हमारा मिहिलल बाटे मोहरद हई नचनिया रे सखी। हई नचनिया रे सखी। तो आप लोगन के मुखड़ा कैसन लागल प्लीज़ कमेंट करके ज़रूर बताएं। आपके छोट भाई आप खातिर इतना डेली मेहनत करल तो प्लीज़ कमेंट करके ज़रूर बताएं भाई हमारा गाना कैसन लिखा था। और चैनल पे नया बाटी तो चैनल के सब्सक्राइब कर ली। और ये बहुत ही बढ़िया मैटर बा, कोनो लड़की के शादी भइल बा नचनिया के साथे, जो लड़की के प्यार वार नहीं करता, अपना काम से मतलब रखता, ऐसा कुछ मैटर बा। यही मैटर पे गाना लिखाइल बा। और जितना भी हमसे पर्सनल सॉन्ग लिखवाल चाहते हैं तो स्क्रीन पे आपके नंबर शो करते हो 8756090687। ये हमारा पर्सनल नंबर बा। हमसे व्हाट्सअप कर सकेनी और कॉल भी कर सकेनी। आप हमसे बहुत ही कम चार्ज में गाना लिखवा सकेनी। आपकी स्क्रीन पे नंबर दिखावत हुई उतना अब मैं आप ट्रैक पे गाना लिखवा सकेनी 250 रुपया में। तो चलिए बिना टाइम वेस्ट कर शुरू कर जा। लास्ट अंतरा देखल जा कैसन बा, ताई सुनल जा अंतरा कैसन बा। मारेला मुसुकिया झारेला बबरिया हो। गावे गावे घूमेला बजरिया हो। मारेला मुसुकिया झारेला बबरिया हो। गावे गावे घूमेला बजरिया हो। हरे की देवरो तो ओकरा साथ में भइल बजनिया रे सखी। कि हमारा मिहिलल बाटे मोहरद हई नचनिया रे सखी। हमारा मिहिलल बाटे मोहरद हई नचनिया रे सखी। हई नचनिया रे सखी। तो मुखड़ा अंतरा कैसन लागल प्लीज़ कमेंट करके ज़रूर बताएं। चलिए चलल जा लास्ट अंतरा की तरफ। लास्ट अंतरा देखल जा कैसन बा। और उससे पहले आपसे फिर से रिक्वेस्ट बा कि आप चैनल पर नया हैं तो चैनल के सब्सक्राइब कर लें। अब बहुत सारा भाई हमारे पास कमेंट करे न कि भैया मुखड़ा कैसे लिखल जाए। भैया हर गाना में ही हम बताएं मुखड़ा तुकबंदी सबसे मेन गाना होला। तुकबंदी जैसे राजा माजा साजा गाजा ये सब तुकबंदी है। जैसे सैया मैया गैया ये सब तुकबंदी है भैया। तो एक ही मिलाए जब भी आपके मिलाए आ गए आप गाना हिट लिखबे सुपर हिट गाना लिखबे। तो चलिए आपके समझ में आ गए थोड़ा देख लेबा। हर गाना में ये होला जो पीछे के लाइन होला वो मिलल भाई।
ती हवा आ जितना भी भाई अशोक भाई के कमेंट आयल कि भैया गाना हमार नाम आवे के चाहिए, तो भाई के नाम बा। अगर आप भी चाहते कि गाना में ऐसा आपको कोनो डिमांड होके, चाहे आप कोनो डिमांड पे कोनो ट्रैक पे चाहते गाना आवे के, तो प्लीज़ ट्रैक के नाम कमेंट करी, अगला वीडियो वही ट्रैक पे आई। तो चलिए बिना टाइम वेस्ट कर शुरू कर जा लास्ट अंतरा देखल जा कैसे बा। अशोक भाई के नाम बा। अगर आप लोग चाहते हैं भाई कि हमारा नाम आवे, तो प्लीज़ अपन नाम कमेंट करें, आपके नाम जरूर आई, ये आपके भाई के वादा बा। तो चलिए बिना टाइम वेस्ट कर शुरू कर जा लास्ट अंतरा देखल जा कैसन बा। कहेले जय की राज मान ले तो बतिया हो, अशोक के राजा जी तू छोड़ दे तो सथिया हो। इसको 2 बार गाना है। हाँ जय की राज कहताटे मान ले तो बतिया हो, अशोक के राजा जी तू छोड़ दे तो सथिया हो। अरे हमारा के छोड़ी के दूसरा के कहे सजनिया रे सखी, कि हमारा मिलल बाटे मोहरद है नचनिया रे सखी, हमारा मिलल बाटे मोहरद है नचनिया रे सखी, है नचनिया रे सखी। तो आप लोगों के वीडियो कैसे लागल प्लीज़ कमेंट करके जरूर बताएं। मिलल जाए नेक्स्ट वीडियो में, तब तक लिए धन्यवाद।